परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवाली व अमेरिकी समकक्षी माइकल पोम्पेओ दथुइ वंगु बुधबार टेलिफोनसं खँल्हाबल्हा जुल। परराष्ट्र मन्त्रालयं ब्यूगु न्ह्यथनाकथं निम्ह मन्त्री दथुइ कोभिड-19 महामारी व समसामयिक विषयस खँल्हाबल्हा जूगु खः। खँल्हाबल्हाया झ्वलय् निम्ह मन्त्रीतय्सं थवं मेगु देय्‌या कोरोना मदुपिनिगु निंतिं बिचाः नं हाय्कादीगु खः। निम्ह मन्त्री दथुइ थपुया ज्याखँय् जुइगु मंकाः ज्यास मू कुतः जुइगु खँय् नं सहलह जूगु मन्त्रालयं न्ह्यथंगु दु। मन्त्री ज्ञवालीं नेपाःया उसाँय् लागाः कोरोना भाइरस लिसेंया परियोजनाय् अमेरिकी सरकारं याःगु ग्वाहालिया नं च्वछायादीगु खः। थथे अमेरिकी विदेश मन्त्री पोम्पेओं भविष्यय् नं नेपाःयात ग्वाहालि यानातुं च्वनीगु बचं बियादीगु खः। नेपालय् अमेरिकी सहयोग परियोजना एमसीसी संसदपाखें पारित यायेगु कि मयायेगु खँय् सत्तारूढ नेकपा दुने हे खँ ज्वःमलाच्वंबलय् न्ह्यागु परराष्ट्र मन्त्री व अमेरिकी समकक्षी दथुया खँल्हाबल्हायात अर्थपूर्ण रूपं स्वःगु दु।